हाय तोर नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी बान मारत हे। अरे यार, ओ टुरी ल देखेव ना, मैं पहलीच बार में प्यार हो गे। ओखर बारे में पता कर ना त तेहा। बमलाल दिखत हस रानी, मैं हा तोर बर मोहा गे हों या। कोन गाँव के हस जी? का तोला का करे बर हे? असने पूछत रहे। नहीं, हम नाम वाम नहीं बतान कोई। काय हमेशा तुमन ला जब देखत रहिथन ना, तेखर नाम से पूछत रहे कोन गाँव के कहिके। ई गाँव कर कतको के हमन। कहाँ पढ़े जात हस? कॉलेज जात हन। इही टाइम में आथा जाथा का? हाँ, इही टाइम में आथा। का काम हे बे, तोला बता ना। ले, कछु नहीं, जात हन। हाँ, ले ठीक हे, जा। परोसिन रानी खाटी हे रे। त तोला का मतलब हे रे, अइसे कहिके बोलत रहिस हे? त सुन ना, त कइसे करन, कुछ आइडिया दे ना। त मैं असने सुने रहे दूसरे के मुंह से कि लव गुरु हे कहिके कहिथे, तेकरे से जाबो का पता करे? अब चल ना, जाथन ना, जरूरी हे ना। गोसैया मोला बना ले, पैसा झन ज्यादा वो, गोसैया मोला बना। कोनो ल पूछबो तब तो जाबो गा, अइसे कइसे घुस जाबो ककरो घर में? अरे कोन हे जी? कइसे आए जी? अरे लव गुरु ल खोजत आ रहे हैं जी। लव गुरु? हाँ। अरे महीच हरंव, महीच हरंव। त ये गुरुजी, आप मन के कइसे यहाँ ऑफिस उफिस में नहीं बैठत हो? वो पीछे चाल खेले हे, ओकर खातिर ऑफिस ला चेंज करे हों, एमा कोई शक नहीं करे सके, ओकर जगह में ऑफिस बनाए हों। अच्छा, तो बात करना रहिस गुरुजी आप हाँ, तो चला आओ ना भाई। बिल्कुल, बिल्कुल, ऑफिस में बात करो। चलो, चलो, चलो। आओ, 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 आओ। चलो। आओ, बैठो। हाँ, हाँ, हाँ। ई हरे मोर ऑफिस, अइसने बनाए हे कोई ला झन शक होय कहिके। काबर कि बहुत फेमस हो गए ना लव गुरु के नाम से। आप मन जइसे कतको कदरदान आथे, एक से एक प्रॉब्लम समस्या लेके आथे अउ बताथे अउ सबके समस्या हल करथों, अइसे बात नहीं हे। हाँ, तो आप मन कइसे, का समस्या हे तेला बराबर बताओ। एक झन ला सेट करना हे गुरुजी। अरे सेट कथस? अरे मैं काकर काकर सेट नहीं करे, अमिताभ बच्चन, जया भादुड़ी, नाना पाटेकर, डिम्पल कपाड़िया, अंधरा के, खोरवा के, लुलवा के, कनवा के, सबके सेटिंग कराथों। मोरो एक ठन सेटिंग करा देना। हो जाही बिंदास, लेकिन ना, जानत हस खर्चा आथे बहुत। का खर्चा आथे बताओ ना गुरुजी। खर्चा करीब तोला 30,000 रुपये पड़ही। बहुत ज्यादा नहीं होथे गुरुजी? अरे जिंदगी अउ मौत के सवाल हे ना भाई। हैं? वो ठीक हे। हाँ। काम होय के बाद पूरा पैसा देबो हम। हाँ, काम होही त पूरा पैसा दूहूँ ना जी। ले चल, ठीक हे। हाँ। बिंदास, चिंता मत कर। हाँ, कतिक एक बात अउ हे। हाँ। हो हल्ला नहीं करना हे, किसी कानो कान खबर नहीं होना हे। नहीं बता, नहीं बता। नहीं बता। हाँ, नहीं तो फेल होही तो मोर नाम झन लिहा भाई। ठीक हे गुरुजी। ले चलो ठीक। हाँ, मैं कहे तेकर बराबर सुरता राखहू। हाँ, हाँ, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल। एकर झांझर झांझर चुंदिया दिखथे परेतिन स्माइल देथे। गुरुजी, वो देखत हस नहीं, वही दे पहली नंबर में हे। हाँ, हाँ, देख। अरे, तो कुत्ते का बेटा है। वही हरे। अरे, का बेस्ट चुने हस भाई? है तो कुत्ता। अरे, बम हे यार, बम हे। हाँ, तो सुन ना। हाँ। अब मैं ह मोर गुरु, लव गुरु के मैं तोला मंत्र ल बतात हों। हाँ। मैं जइसे जइसे कहत हों वइसने करबे। हाँ, बता ना। पहली तैं जाबे। हाँ। अउ जाके कहिबे, हाँ। हेलो। हाँ। हेलो कही। हाँ। तेकर बाद तैं ओकर एतका तारीफ करबे, एतका तारीफ करबे। हाँ। वो अगर मुस्कुरा दिस, हाँ। समझ जा, आधा काम तोर बन गे। ओकर बाद तैं करबे का, गुलाब के फूल ल निकालबे, हाँ। अउ डायरेक्ट प्रपोज करबे, I love you। त गुरुजी सुन ना, मोला डर लगथे, कहीं मारपीट दिही त। अरे मैं हूँ ना जी, ये जगह जी। नहीं बने गुरुजी, अइसन में नहीं बने। यही ले लव गुरु ले भेज ना। देख भाई, हाँ। मोला बेर भेजे भेजत हव, हाँ। अब कहीं मोर से पट गे, हाँ। हाँ, तो मैं छोड़ने वाला नहीं हूँ भाई। ले चल, ठीक है, चल। हाँ, तो वो गुलाब के फूल कहे रहे। हाँ, हाँ, देवा। हाँ, तो दे, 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 जल्दी दे। गाड़ी करत हव यार। हाँ, मैं कहे हूँ ना, हाँ। अगर कहूँ मोर से पट गे, हाँ, तब भाई बाद में दोष मत देबे कि तैं अपन बर पटा ले हे। अरे यार, जा ना। हाँ, ठीक है, ठीक है, जात हूँ। ये होंठ तेरे, प्यासा दिल मेरा। Hello, I am Love Guru. I love you. रोगहा डोकरा नहीं तो। तू कुत्ते का पिल्ला है। संगी, चल तो जाबो जल्दी। ये देखे देखे असन लगत हे। ये लव गुरु कस लगत हे तो। अरे वही छोरे, साले हो, फंसा के भाग गयो मोला। ई है। ये कैसे बना रहे हस हुलिया ल तेहा? अब फंसा के भागे हो टूरी जगह। हे। त हमर का होही अब? हैं, अब हमर का होही? अरे, काहीं नहीं होय, काहीं नहीं होय, तुहर नहीं हो सके। त सुन ना। त कैसे करबो त? पैसा नहीं चाहिए का? रुपया ले है। पैसा नहीं चाहिए का? चाहिए ना। त काम करबे तब तो पैसा मिलही। धिक्कार है तोर जिंदगी में, मार खा के आगे हस। अरे धिक्कार मत कर अभी, थोड़ा सा 2 दिन का और टाइम दे। त कब चलबो? बता। 2 दिन बाद। हाँ, हाँ, 2 दिन बाद मैं जाहूँ, पटा के बता दूँ। ले चल, ठीक है, जाओ। झकमकहा साड़ी वो, झकमकहा साड़ी ना। ये यार गुरुजी, ये घर है। ठीक है। हाँ, हाँ, जा। हाँ। एक जगह रुक, मैं अभी आत हूँ, अभी पटा के आत हूँ, फिर देखबे। चल ले, ठीक है, ऑल the best. ए वो। तो फिर आगे? नहीं तो। सुन ना बही, मैं तोला भक्कम मया करथों वो गौ ईमान से। देख, तोर खातिर मैं हाथ तोड़वाए ना, तोर खातिर मोर सर ला फोड़वाए ना। मान जा ना गौ के ईमान से, भक्कम मया प्यार करथों वो, भक्कम मया करथों। डोकरा नहीं तो, ते मार खा के वो तो नहीं सुधरे थे, दोबारा मार खाय बर आगे। मान जा ना, मान जा ना डार्लिंग, मान जा ना, मान जा ना मोर पुचू पुचू। हो गे काम डोकरा, बहुत प्यार प्यार कहात रहिस। Oh, no, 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 no. कैसे गुरुजी? कैसे करत हस? कैसे करत हस? ये काय नक्शा बना रहे अपन शरीर के? कोन हो भैया? पैसा लेके हमन भुला गे। अरे तुहर पैसा के, तुहर चक्कर में मरत मरत बाँचे हों। साला ला छत ले फेंक दिस अउ तुमन भाग गे हो। ता तो बड़ा सेटिंग करथा, सेटिंग करथा कहिके बोलत रहे। अब का होगे तोला? पहली करत रहों भैया। वैसे सेटिंग करे, मोला सेटिंग के जरूरत नहीं पड़े। सुन ना, आपे मन लगा। हाँ, का होगे, बोल ना। मैं बोले बर डरत रहे हूँ, तो एक झन भैया ल भेजत रहे हूँ ना, तेला कस के मार खिस मोर सेती, त मैं आप मन से अब्बड़ मया करथों। आप मन के का राय हे, ओला मोला बताओ। अच्छा ठीक है, अच्छा करे अपन मन के बात तो बोले हो, पर मोर का है ना, अपन दाई पूछ के बताहूँ मैं। का के? दाई से पूछ के बताहूँ के? ले ठीक है।